सामलो सज्जनो, कार्या रोड बित्त आज बेटे हुए तमामसेन मालम छ। वा। सुंदर अशा प्रकारेती वर्णन किदे अबाल हमारे अनिल मामा, उनुरे पहिले हमारे जयसिंग बापू। वा। खूप काही भजनी मंडळ आमेली, मन उतरा तो काही नाम मालम छेनी। परंतु जो आतेर कनेती प्रेम देवाळ, जिवाळो देवाळे तांडेवाळा लोक। वा। तांडेरे माईती हमारे मुरलीधर मामा आणि मदन मामा जो याडी कार्यारे निमित्तेती आमंत्रित किदे, असे स्वर्गवासी मातारे पाच सुपुत्र, एर खरोखर पाची पांडवेर जो याडी कुंती मातार ओ प्रमाण आज याडी चलेगी। चलेगी। आणि परिवारे पर दुःख पडगो। कारण एक भजनेरो कार्य, नामदान आणि अन्नदान सुंदर अशा प्रकारेती पार पडरो छ करन भगवानेरे चरणेर माई प्रार्थना करा आणि चालू विषयेन सुरुवात करा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बाल योगी योगानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ला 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 रे। जगद्गुरु सेवा भायान प्रार्थना किदी, जगद्गुरु सेवा भाया, आज सुंदर असो कार्य छ आणि हमारे कार्यार माई आज लाल, लाल, लाल रे लाल सेवा लाल। वा, वा, वा। तू धर्मणी याडी सेवा लाल छी। हा। कोनी काई? हा। जगद्गुरु सेवा भाया, भीमा नायकेर तू बाबा लाल छी, कारण आज हमारे कार्यार माई चाल। तो हाक माररे छा, तार बाल गोपाल छा। वा, वा, वा। तोन बलारे आज कार्यार माई आज। करताई, हा। याडी चलेगी। पुन्हा याडी जगेर माई मळेवाळा छेनी। मळेनी। आई म्हणजे काय असते? हा। आई ही दुधावरची साय असते। वा। आई म्हणजे काय असते? आई ही गोठ्यातली गाय असते। कारण वो याडी मळेवाळा छेनी। वर एक ठिकाणी फेकराग। छोड चलेगी याडी सेना। चलेगी याडी सेन। वा। कुकर भुला तोन। याडी नजरे समोरेती भुलायवाळ छेनी। आज पाच बेटा, तीन बेटी, याडीन ध्यान कररे छ, ढूंढरे छ, याडी कत चलेगी, परंतु लाभे नकाम गई। हा। कोनी करण। वा। छोड चलेगी। आज याडी जाताणी 13-14 दन वेगे। वा। परंतु जीवनेमेर याडी जर चलेगी तो पुन्हा मळेनी। मळेनी। मळच काई? मळेनी। मळेवाळ छेनी। याडी माया जगेर माई मळेवाळ छेनी। करताई याडीर छत्र छाया, याडीर छाया आणि बापेर छाया ई मागेती मळेनी। मळेनी। खरंच जीवनेर विचार करा, ऊ याडी चलेगी जीवने माईर, आज बेटान बेटीन याडी मळेनी करण 14 दन वेगे याडी। 14 दन वेगे याडी जाताणी। हा। कोनी काई? वा। घरेरे माई याडी दिसारी कोनी। हा। बेटी रोव तारी ध्यान करन। वा। जसी हरणी छोडी पाडसेन। शाबास। जो हरणी छोड देन, पिलपिलान छोड देन जंगलेरे माई चली जावच। वा, वा। प्रमाण याडी चली गे। हा। बेटी बेटा वगाडे पडगे। आज तीन भेनो भाईरे कन आशा करच हो। वा, वा। तिन्ही भेन, हा, भाईरे कन आशा करच, भाईन कच काई? वा। भाई रोगडो पकडन भेन। लागी रे रोयेना, भाई रोगडो पकडन भेन। लागी रे रोयेना, फुला लागी भेन। याडी रो। भाई रो गळो पकडन भेन लागी रे रोयेना। फुल मात लाडकी भेनेना। याडी रो प्रेम दीजो मना हो। याडी रो प्रेम दीजो मना। वा वा। करन तिन्ही भेन। वा। पाच भाईरे कन आशा करच भिया। याडी छोडन चलेगी रे। अब हमारो मायरो तम छो। हा, खरं ना? हा, तिन्ही भेना अशा करच काई? हा। पाच भाई महावीरा। वा, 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 वा। करताना भिया पाच भाई रे तीन भेन छा। पाच भाई म वीरा तीन हम भेन, लाडली तमारी मत भूलो हमनेन। बस सण तेवारेन लेन आवजो, रक्षाबंधनेन लेन आव, हम तमारे घर प्रेमेती राखी बांधेन आया भिया। वाह। तमारे कन काई मांगेवाळ कोनी रे। परंतु ऊ भाई भेनेरो सण छ, रक्षाबंधन भाई भेनेरो सण छ भिया। भेन मांगेनी धन दौलत। वाह। भेन मांगेनी धन दौलत रे वीरणिया, राखी सारू दे दे एक हाथ रे वीरणिया, राखी सारू दे दे एक हाथ वीरणिया, राखी सारू दे दे एक हाथ। भेन धन दौलत काई मांगेवाळ कोनी रे भिया। वा, वा, वा। बाप जर कतराई आपणे मोरंडी जमीन कमामेलो विय। हा। तो ऊ तारे सारू छ रे। हा, वा। करोडेती रप्या कमामेलो विय। वा, वा। तो ऊ तोन छ रे। हा। फक्त काई चावच भेनेन? हा। राखी सारू एक। भेन मांगेनी धन दौलत, राखी सारू दे दे एक हात वीरणिया, राखी सारू दे दे एक हात। वा, वा, वा। भेन फक्त राखीरे सारू हात मांगे छ रे। हा। धन दौलत काई मांगेनी। काई मांगेनी। भेन एक गीत बोली भिया। हा। हा। गीतेर माई केला काई? वा। हा। सण आयो रे वीरणिया रे। वा। आयो रे वीरणिया रे। वा। राखी लाई छूं रे मोबी वीरा। हा, बांध। बांध लेजो। मन लोवडी चायनी रे, चायनी घुमटो। शाबास। कोनी काई? हा। या फक्त काई चावछ? हा। तार प्रेमेर बोल चावछ रे। हा, प्रेमेर भूक छ रे। हा, तार प्रेमेर भूक छ भिया। वा। हा, मार घर मार नणद पामणी आवगी भिया। वा। मार घर मार नणद रक्षाबंधन सारू पामणी आवगी। हा, वा। आ प्रभात हेट तार भेनोई आंगोळी कर लीधो। हा, वा ने। अन के लागो बाई, हा। राखी बांध। वा। काई के लागो? हा, बाई, राखी बांध। राखी बांध के लागो। हा, वा ने। आ, मन वाटो। हा। राखी बांधेन तो बेसरो छ। हा, वा। राखी बांधेन? बेसरो छ। पण कालेन 4-5 हजार लाये शे तो न मेल। वा। म काई किती हुशारीती। हा। म हातेर माई झाडू लेदी। शाबास। ढेर कती कचरो न रख रे। हा। हातेर माई झाडू लेदी, जान वरेपर्यंत जागा झाडे लेदी। हा, बंदेन मेलेन चाय कर। बंदेन मेलेन चाय। वा। मार नजर वोर सामूज र। शाबास। पण हुकत मार सामू देखच। आज बात कोनी। पण वोन भी बात ठणगी। हा। येन वाटो जर म 500 रुपया भी मेल दिनो हमारे छोरीन। हा। घरेर बाई के लढाई करेस होई रे। रे नी। कोनी काई? वा। कारण ऊ हुशारीती काई किदो। हा। हा, 5 रुपया, पाच ठोकळा। हा। पाच ठोकळा रंगुरली बाबा। शाबास। अन मन भार आय दिनो, जोरेन वजायो। वा। मन नेमका चौकटेर भार पग मेलणू। हा। पाचेर ठोकळा जोरेन वाजणू। वा, वा। टाटेन पिसा पडगे। होटो फळती ती। हा। पाचेर ठोकळा मार मने समाधान होई। शाबास। का केरे छा? हा। भाई भेनेरो प्रेम चाय। वा रे वा। याडी दाखल भोजाई नणदे पर। हा। प्रेम करेन चाय। शाबास। हा। आपण नणद आपण बेटी करन समजा। वा, वा। हा। आपण कधी काही मांगेवाळा कोनी रे। हा, वा। प्रेम मांगे तर जीवाला मांगे। वा, वा, वा। करताई, हा। जीवनेरो विचार करा। जगे माई जीवने माई जर याडी आणि बाप चले गे, ये वस्तू पुन्हा मळेनी। छेनी, छेनी। भेने कंती जर भाई तुटवो का, वा। तो भाई मळेनी। मळे। मळच काई? हा। मळेनी रे भिया। वा। वो भाईरो प्रेम जस। वा, वा। कोनी काई? आपणेन याडी बाप तो दुसर घणे छ रे। शाबास। हा। काकी दादी शे कच, काई कच बेटा। हा। काकी दादी काई कच। हा, बेटा। बेटा। तार याडी सरीक। म तार याडी सरकी छूं रे। हा, काका कच बेटा, म तार बापे सरीको छूं। हा, पण बापेरो प्रेम दस। छेनी बाई। हा, वोन कच याडी। आई माझी मायेचा सागर. दिला तिने जीवन आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर. तुझी ही शीतळ छाया मला वा, वा। हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग. बस तुलाच मागेन. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवन आकार. वा, वा, वा। जीवने माई याडी छ रे। शाबास। हा, याडी सरीक याडी जगेम मळेनी। मळेनी। हा, आंगाडीती आगडी जुने काळेर लोक कच। हा, जुने काळेर लोक काई कच भिया? हा। मावशीचा भात। हा। हा, मावशीचा आईचा हात आणि शेजारणीचा भात। भात। वा। याडी जर हात फेर दिनी, हा। तो बालबच्चार पेट भरा जावच रे। वा। ऊ याडी छ। शाबास। याडी सरीक याडी जगेर माई मळेवाळ छ काई? मळेनी। लाखो रुपया खर्च करिया, तो याडी मळेवाळ छेनी। मळेनी बाई। मळच काई? हा। मळेनी। वा। याडी प्रेमेरो पाजर मळेनी। हा। एकना जर जीवने माई याडी चलेगी, हा। तो पुन्हा मळेवाळ कोनी रे, ऊ याडी छ। शाबास। याडी आणि बाप जगेर माई सारी बात पिसाती मळ जाय मुरली मामा। वा। जगेर माई सारी बात पिसाती मळ जाय। सारी बात म्हणजे भूक लागी तो हा। पिसाती बाटी खालेती आवच। वा, वा, वा। हा, आपण जर निंद आय लागी, गादी गलीचा तकिया मोल लेलेती आवच। वा। हा, जीवनेर माई स्वतः धर्मपत्नी जर समागी, ऊ भी पिसाती मोल लेलेती आवच। पण याडी आणि बाप ये दी वस्तू असे छ। हा म्हणे। की जेरो मोलच करते आयेनी। येंदूर भारोभार जर पिसा दिने बाई तरी मळेनी। मळेनी रे। कारण याडी आणि बाप छ। शाबास। कारण आई सरीको, याडी सरीको, जगेर माई छेनी। वा। स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। वा, वा। कोनी काई? वा। कारण समजन वमजला जीवनेर माई ना विचारी कोनी हो। जगेर माई जीवनेर माई विचार करा, याडी आणि बापेर सेवा करा, याडी बापेर सेवा माई मेवा मळेवाळो छ, जगेर माई नाम वेवाळो छ भिया। कारण वो याडी आणि बाप छ। स्वामी तीन जगेरो भिकारी याडी बापेरो जगे माई आशीर्वाद। वा। याडी बापेरो जगे माई आशीर्वाद। माता पिता ओ। स्वामी तिन्ही जगेरो। हा। हा। परंतु याडी बापे बिना भिकारी। छ काई? हा। कतराई धन दौलत लाखो रुपया कन रकाड्या, पण याडी आणि बाप जर न रे घरे म। काई फायदा? हा, मोठ बिल्डिंग छ मनक्या कना। हा वा। मोठ बिल्डिंग छ, ओर माई पिसार कोई कमी छेनी। हा वा। आणि ओर माई याडी बाप छेनी। वा। काई फायदो? काई छे। छे, महाराज की भजनेर माई काई? हा। जेरे घरे बाप न याडी रे। जेरे घरे बाप न याडी रे। जेरे घरे बाप न याडी रे। वा, वा। काई करीची हवेली माडी। शाबास। पण आपण कळन न कळे दाखल करा। हा, वा। हा। वा। कळन? हा। हे काही कळन न कळे दाखल करा। हे जरी नाही कळालं, वा, वा। मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं, सरक शेवटी बा, काळ बांधोनी येईल, सरक शेवटी बा. एकाच मारधनी आमचे काय बा जाईल, एकाच मारधनी वा, वा। आमचे काय बा जाईल, सरक शेवटी बा, काळ बांधोनी येईल, सरक शेवटी बा. एक दन तो काळ तमेन नाम ले जावो छे। वा। एक दन वाघ सिंह वो भी हार जाए। समयेरो भरोसो छेनी। कत पलटी मार जाए। समयेरो भरोसो छेनी। कत पलटी मार जाए। अरे, ये जीवडारो भरोसो छेनी। वा, वा। ई तन काया घण आपणेन अनमोल किमतेर मळी छ। शाबास। एर माई एक एक क्षण आपणेन वा। अनमोल किमतेर छ रे मामा। वा। एक जर चले गे तो पुन्हा मळेवाळ छ काई? हा, एखादी जर मनक्या पियेवाळो रो, एखादी मनक्या पियेवाळो जर रो, वा। परभाती उठे बरोबर जर न पिदो मुरली मामा। वरू धुजस, कुण धुजस? पियेवाळो। आणि वन जर परादिने, परादिने। शांत बसावचं। जु मनक्यान याच देही याच डोळा, भोगीजे मुक्तीचा सोहळा. ए साथी आलिया रंग सारंग धरू, नाहीतरी संसारू जाईल लया. एक दन तो सेन जाणू लाग्या रे, कारण के लागे एक दन वाघ सिंह वो भी हर जाए. समयेरो भरोसो छेनी, कना पलटी मार जाए। वा। समय घणो वेगळो छ। कारण विचार करा, ये समयेरे माईती आपणे कन जरी का याडी बाप चलगे तो पुन्हा होटो फरन मळेवाळ छेनी। छेनी। कारण, हा, जेरे घरे बाबा। जर घरेर माई पाच पाच बेटा, पाच पाच बोडी छ। वा। हा, अन वर याडी बापे सुख छेनी, पण घर काई छ काई भिया? छेनी, छेनी रे। परंतु आज हमार माता चलेगी। वा, वा, वा। सुंदर असे सेवा रे। हा, वा। नी काई? हा। बोडीन बेटी दाखल बगा लीदी। शाबास। बोडीन, हा, बेटी दाखल बगा लीदी। वा, वा। बोडीन बी कनाई सासू कोनी की मार सासूच। शाबास। कोनी काई? हा, बोल। हा, मार शेजारी एक डोकरी मरगी मुरली मामा। हा। मार घरेर शेजारी। हा। डोकरी चलेगी रे बाबू। हा, अब डोकरी एकच बेटा, एकच बोडी र, पण वो दोई डोकरी नाळी खरारी। वा। अब जिवंत पळेर माई सेवा किदे कोनी किरण भाऊ। हा। अन मर जायेर बादेर माई पस काईच काई छेनी। पण अब डोकरी मरगी, पै पामण गोळा वे लाग। वा। बोडी जोरे जोरेन रोय लाग रे भिया। हाव। लोटा भरन पाणी न देवाळ बोडी। हा। जोरे जोरेन रोय लाग। डोकरीर गळो पकडन रोव काई। हा। डोकरीर कड पकडन रोव काई। वा, वा। डोकरीर मुंडे पर्यंत हात फेरन रोव काई। शाबास। अब हमार मदन मामा सरीको चॅप्टर मनक्या र दुसरो शेजारी। वा, वा, वा। ई के लागो, जिवंत पणे माई कोनी लोटा भरो पाणी कोनी पराई के लागो। भरो चिहा कोनी पराई। हा, बघाई रोरीच के लागो अतरा भरो। अरे वा। जु जु जास्त पै पामण गोळा व। हा। जु जु पै पामण गोळा व, जु जु बोडी। हा? रोव। शाबास। जु जु पै पामण गोळा व, जु बोडी रोव। मदन मामा मुरली मामान खुनारो। तू तरी कनर कच प्रकरण। वा। अतरा काई रोयर कांच। हा वो नी। हमार मुरली मामा कने शिक चले गो। वा। लागो बाई, जीवत ती जन तो लोटा भरन पाणी कोनी दिनी। हा वो नी। अन आब कसेन रोर यात्रा बोलो। हा। जन वो बोडी काई के लागे। वा, वा। भिया, तम काई वेंडे छो काई? वोनून केरी तम काई वेंडे वेगे छो? म काई डोकरी सारू थोडी रोर छू के लागो। शाबास। अब डोकरी तिजोरी चाबी काई वोर गळेर लालडी लारच। हा। क कडेर कंबरपटा माई छ। शाबास। वो चाबी सापडरी कोनी मना। वोर सारू रोरी छू। म वोरे सारू रोरी छू। शाबास। सासू साठी रडे सून। वा। भावंतरीचा भीन। वा, वा, वा। भावंतरीचा भीन। कोनी काई? वा। कारण याडी दाखल सासू पर प्रेम करा, याडी दाखल सासू पर जिवाळो करा। शाबास। जीवने माई एका जर सासू, ससर, याडी, बाप चले गे रे बापू, पुन्हा मळेवाळ छेनी। भजन कच, मळेवाळ छेनी दोन माता। मळेवाळ छेनी तोन मा बापेर माया। वा। मळे तोन माडी हवेली, बंगला, मोटर, गाडी। शाबास। याडी बाप तो मळेवाळ छेनी। वा। जा रेदा थोडी रे। शाबास। जीवनेर माई जा रेदा। हा, वेळ वेळ कोई? हा। कारण जीवनेर माई याडी आणि बापेर जा रेदा। पुन्हा मळेवाळ छेनी। एकना याडी बाप पुन्हा मळच रे? मळे। मळे। लाख रुपया खर्च किती तो याडी आणि बाप मळेनी। कारण वा। हा, काई के लाग? मळे तोन माडी हवेली, बंगला, मोटर, गाडी। शाबास। याडी बाप तो मळेवाळ छेनी। येर जाण रे तो याडी बाप मळेवाळ छेनी रे। आजी काई मळे पच? मळे राणीची परिवार। मळिया राणी छिचा परगण गोत्र मित्र परिवार। सारखे माई गुरु पाटरो मायारो बाजार। संसारेरो बोजा वटाताणी मनक्यारो जीवन वाई चल जारो छ। वा, वा। हा, संसारेर माई, संसारेरो बोजा वटान मनक्यारो जीवन वाई जारो छ, संसार छ। अरे संसार, संसार जसा तवा चुलीवर। वा। आधी हाताले चटका मग मिळते भाकर. अरे संसार, संसार जसा कपाशीचा घर, बसी बसे बिन घोर कप. कप फिरे घर घर. अरे, ई संसार छ। वा। काई बसी जर एका फुटगी, ई चलेगी। पण कपेर दांडी जरी तुटगी, कप कती तरी कामी आवछ। कती जर न कामी आय, तो आसरा संदूर लगाय तरी पण। न तर, रातेर सांजणो आपण जर बाटी खाल्ले ठेचा उरगो। आहा। दांडी तुटे तुटाय कपेम घालन मेल द परपाती खाल्या। हानु वे जावछ। कारण संसार, संसार दुःख मूळ चौकडे इंगुळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ छ। वा। संसार आहे बाई, जीवनेर विचार करा। संसार प्रपंच करण्यार्थ बापूजी भजनेम के लागो। हा, बारक्याचा संसार, बारीक बारक्याचा संसार, बारीकी दो बेदार. सुख छेनी क्षणभर, रात दन बेरजार. संसारेम क्षणभरो सुख छे। वा, वा, वा। सकाळी छेनी, छेनी। छेनी। हा, हा। क्षणभरो सुख छेनी। हा, मनक्या जर परभाती जल्दी न उठो, मनक्या परभाती जल्दी जर न उठो। वा। बाई कच नी, हा, तोन घरे दारेर काही काळजी छ क छेनी जरा खांड। काही बिन घोर सुतरी छी कच। तोन संसारेर जरा खानी काळजी छ काई? छ काई के तोन संसारेर? हा। बापूजी के लागो, संसार सागर बाजार वेडो। वा, वा। ब्रह्मदेवेन हात जोडो। वा। पछू परमात्मारो भजन करा करन के लाग। वा। हा, पछ मळेवाळ छेनी तोन। स्वामी तिन्ही जगेरो, हा? आई विना भिकारी। वा, वा। समजन वमजन लेल वेंडो, वा। मत भणना विचारी। शाबास। पछ आपणे हातेर माई एकणा जर संधी चलेगी, हा, तो पुन्हा मळेवाळ छेनी। करतानी याडीर विचार करा, बापेर विचार करा। वा, वा। आपणे कनेती याडी चलेगी तो पुन्हा याडी मळेनी रे भिया। मळे। आज आपण आता से जमगे। का जमगे? हा। याडीरे कारण जमगे। वा, वा, वा। कोनी काई? आपण से पै पामण आवगे, याडीर कारण आवगे, से आवगे रे। वा। पण तू याडी दखारी कोनी तो ई घर ठालो छ। याडी दखारी कोनी तो ई आंगणो ठालो छ। ठालो छ। छोरी रोई रे, के लागी छोरी काई? वा। परमलकेती आई सुवीर। आई छू विरेळिया। वा, वा। विरेळिया, तमारी याडी कोनी रे मामा? ई जाई हुई याडी आता दिसारी कोनी। विरेळिया, याडी दिसेनी रे आज। वा, वा। कोनी काई? ऊ याडी आज आंगणेर माई दिसारी कोनी करन छोरी रोरी जोर ध्यान करीच, काई करीच? वा। काकी दादी तारी बेटी। ए, हा, हा। आपणी याडी दिसेनी। बोल, बोल। करे घर पाणी की रे। फोन लगाऊं तो याडीरो फोन लागेनी रे। वा। याडीरो mobile switch off वेगो। हा। अब याडी कुणसे मलकेन गीच, याडी केर घर पामणी गीच, करन कत फोन लगान विचार लिया भिया, आपण याडी कती पामणी गीच काई रे। वा, वा, वा। अब ठेपो लागेवाळो छे। छे रे। ऊ याडी जगेर माई मळेवाळ छेनी। डायरी वाळ परत चले गे, मदन मामा ढूंढला रे। बेजार वेगोच, 15 मिनिटेती ओढी देख। वा। दमेती आओ, काही गडबड मत करो। कारण विचार करा भिया, जीवने माई याडी आणि बाप चले गे, ये पुन्हा मळेनी। वा। याडी बापेर सेवा करा, करिया करके देख, पीछे फिर के देखो, करने वाले के घर देख। घर देख। हा वा। नंतर कोई कोई अशी याडी बापेर सेवा करत रे बापू। काई? हा, चलगी याडी सेन जोडताणी, कोनी आयेवाळा होट परताणी। चलगी याडी सेन जोडताणी, कोनी आयेवाळा अब होट परताणी। वा। काई केला? हा? चलेगी याडी सेन छोडताणी। वा। अब हुकावाज काही फरताणी? कोण? फरन कोनी आवारे? वा। हा, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। याडीर फक्त आठवण रेगी। वा। जगेरे माई याडीर आठवण रेगी। आणि आपण बी आठवण करणं आपण बंदच करतो।